हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो ख़ासि मक़ाम ऐं मर्तबो इहो हो जो हुनखे कोहे तूर ते ज़ात इलाही जे जलवे जी तजल्ली जो दीदार थींदो हो ऐं ज़ात हक़ सां हू हम कलाम थींदो हो। पर हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी उम्मत जे दरवेशनि ऐं आरिफ़नि जो कोहे तूर संदन सीने में समायल आहे ऐं जंहिं वक़्तु बि उहे उन ॾांहुं तवजो ॾियनि था त खेनि दीदारे इलाही ऐं तजल्लियात जो मुशाहिदो थिए थो। शाह अब्दुल करीम बुलड़ीअ वारे चयो आहे त सॼण साअत हेकिड़ी जे थिए अखियूं धार त कर सभु ॼमार मिठो सीन कढ। मौलाना रूमी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो तूरे सीना सीनाए ख़ुदि रंग पूरे सीना पंहिंजे सीने में ॾिस त मौजूदु आहे हमचो मूसा मस्त शोहरे तूर ख़वीश रब अरनी गो तजल्ली हक़ नगर। हज़रत मूसा वांगुरु पंहिंजे कोहे तूर ते मस्त थी ऐं रब अरनी चई हक़ जी तजल्लीअ जो मुशाहिदो। हज़रत सुल्तान बाहू रहमतुल्लाह अलैह बि अहिड़ी हक़ीक़त जे उपटार कई आहे त क़ल्ब जी इस्लाह ऐं उन में तवजो सां मुशाहिदात ऐं मुकाशिफ़ात थियनि था। इबियात बाहू में भी हज़रत सुल्तानुल आरिफ़ीन पंहिंजे अंदर जी हक़ीक़त बयान कंदे चयो त ए तन रब सचे दा हुजरा विच पा फ़कीरा झाती हो ना कर मिन्नत ख्वाजा फिजर दी तेरे अंदर आब हयाती हो शौक देवा बाल हनेरी मता लभे दस्त खड़ा ते हू। हिते हज़रत सुल्तान बाहू रहमतुल्लाह अलैह साफ़ चए थो त ए इंसान तूं पंहिंजे अंदर खां गाफ़िल आहीं छो त इहा दिल रब जे रहण जी जाइ आहे। बेकौल शाह अब्दुल लतीफ़ भेटाई छो वञी वणकार हित न ॻोल्हियई हो तखे लिको कीन लतीफ़ चए ॿारो चो बे पार नाए नेण निहार तो में देरो दोस्त। अहिड़ी रीत तोखे पंहिंजे लिकल वटि हासिल थी सघे थी जॾहिं सालिक जे अंदर जी दरी खुली वञे थी ऐं हुन ते ज़ात वाहिद जा पर्दा खुली वञनि था त पोइ ज़मान मकान ऐं ॿिया विछा दूर थी वञनि। अहिड़ी तरह दिल जे अंदर जी रोशनी हक़ीक़त ताईं रसाई हासिल करे थी। हज़रत सुल्तानुल आरिफ़ीन फरमाए थो एतन रब सचे दा हुजरा दिल खिड़िया बाग बहारां हू विच ई कूज़े विच ई मुसल्ले विच ई सजदे दियां थारां हू। ही जिस्म सॼे ख़ुदा जो हुजरो आहे ऐं दिल हिकु बाग़ आहे जंहिं ते बहार छायल आहे। इन में कूज़ा बि आहिनि मुसला बि आहिनि हज़ारे सजदा बि शामिल। हज़रत सुल्तान बाहू रहमतुल्लाह अलैह जी इबियात ऐं संदन तसनीफ़नि मां इहो मालूम थिए थो त इंसान पंहिंजी ज़ात जो शऊर हासिल करे पाण खे सुञाणे। जॾहिं इंसान पाण खे सुञाणींदो तॾहिं खेसि इंसानियत जो एहतराम भाईचारे ऐं मुहबत ऐं यगानियत जी साञा पैदा थी। हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भेटाई हज़रत सचल सरमस्त सैयद हज़रत सूफ़ी शाह इनायत ऐं ॿिया सिंध जा आरिफ़ ऐं कामिल सूफ़ी इन ई हक़ीक़त जी शुनास ऐं परूर लाइ पाण पतोड़ींदा रहिया।